Presented by KPS Recording Studio, Resno Bazaar. DJ Lal Babu Raja. गोदिया में दाई दे ललनमा है छठी मैया सुपबा चढ़ाई बा। गोदिया में दाई दे ललनमा है छठी मैया सुपबा चढ़ाई बा। सुपबा चढ़ाई बा मैया है नारियल चढ़ाई बा। सुपबा चढ़ाई बा मैया है नारियल चढ़ाई बा। गोदिया में दाई दे ललनमा है छठी मैया सुपबा चढ़ाई बा। गोदिया में दाई दे ललनमा है छठी मैया सुपबा चढ़ाई बा। DJ मैया सुपबा चढ़ाई बा। एको गो गोदिया में देलहन ललनमा। एको गो गोदिया में देलहन ललनमा। सासु ननद दाई छै गंजनमा है मैया सुपबा चढ़ाई बा। गोदिया में दाई दे ललनमा है मैया सुपबा चढ़ाई बा। सुपबा चढ़ाई बा मैया है सुपबा चढ़ाई बा। सुपबा चढ़ाई बा मैया है सुपबा चढ़ाई बा। गोदिया में दाई दे ललनमा है छठी मैया सुपबा चढ़ाई बा। गोदिया में दाई दे ललनमा है छठी मैया सुपबा चढ़ाई बा। गोदिया में दाई दे ललनमा है छठी मैया सुपबा चढ़ाई बा। पटना शहरिया से सुपबा मंगलिए। पटना शहरिया से सुपबा मंगलिए। निबसुमन करे छा बरतिया है मैया सुपबा चढ़ाई बा। गोदिया में दाई दे ललनमा है मैया सुपबा चढ़ाई बा। सुपबा चढ़ाई बा मैया है सुपबा चढ़ाई बा। सुपबा चढ़ाई बा मैया है सुपबा चढ़ाई बा। गोदिया में दाई दे ललनमा है छठी मैया सुपबा चढ़ाई बा। गोदिया में दाई दे ललनमा